राम राम भाई, सबनै हाथ जोड़ के सबनै राम राम भाई। मेरी कहाणी पूरी सुण्या करो अर पूरी सुण के न्यू बताया करो भाई, किसी लागी, के सीख मिली भाई। बढ़िया बढ़िया कहाणी सै भाई, मैं सारी बणी हुई कहाणी, सुणी कहाणी सै, ये थारै आगै पेश करूँ हूँ। तो भाई लाइक शेयर जरूर कर दिया करो अर प्लीज भाई पूरी देख्या करो, आच्छी लागै ना बुरी लागै बता दिया करो भाई। अक भाई ताई तेरी या कहाणी बढ़िया कोनी थी। तो भाई एक गाम में एक सरपंच था अर उन सरपंच कै दो बेटा था। तो भाई उन सरपंच की घरआली गुजर गई थी। वो सरपंच बहुत मान्या तान्या सरपंच था, बहुत समझदार सरपंच था भाई। न्यू चालदे माणस की न्यू बात पकड़ लेंदा, यो आदमी इसे सुभाव का सै, यो इसा सै, यो अच्छा सै, यो न्याऊ सै। तो भाई उसकी घरआली गुजर गई, तो उनकै दो बेटा था, उनने सोची रोटियां आली भी सिर कोनी बैठ रही ना, उन बड्डा बेटा आपका ब्याह दिया। देख ले कि भाई वो पंचायती भी था अर वो सरपंच भी था, अर भाई वो गामां गुआंढां में दूर दूर ताईं उसका चर्चा था। बहुत समझदार आदमी था, न्याय करवाया करता सबका, वो घूम्या फिरया होया था। तो उसने भाई छोरी देखी ना, छोरी तो उसकै निगाह में थी, यो परिवार किसा सै, यो परिवार किसा सै, बड्डा बेटा की शादी कर दी। शादी कर दी तो भाई बहू संस्कारी आगी। तो उसने भाई काम तो कम में करोड़ा था, कोनी करोड़ा था। तो वा न्यू कहंदा, न्यू कर ले, न्यू कर ले, तो वा न्यू कहंदी, ठीक सै मैं कर लूँगी। जब ना भी करणा आया करदा, तो वा न्यू कहंदी, ठीक सै मैं कर लूँगी। भाई धीरे धीरे वा सीख गई सारा काम। सुसरे नै भी वा बहू पसंद आ रही थी कि भाई देख करणा कोनी आ, फिर भी या बेटी न्यू जवाब नहीं दे रही, अक भाई मन्नै करणा कोनी आ, बोली पापा मैं कर लूँगी। चाहे कितना हार्ड काम हो, उसने जवाब दिया है कोनी। तो भाई दिन लिकड़ गया, वो दिन न्यू लिकड़दा लिकड़दा, फिर भाई एक दिन इसा बण्या कि छोटणे छोरा का रिश्ता लेके मामा आ गया उस छोरा का। जीजा राम राम। बोले राम राम भाई। बोले मैं तो जीजा इस बात के लिए आया सूं कि छोटणे भाणजे का रिश्ता ले ल्यो। न्यू बोले भाई मैं रिश्ता इब्बे कोनी ल्यूं। तो उन बूझी भाई कड़ै तै सै, कुण सा गाम तै सै, उस परिवार में तै, तो उसने समझ गया बात, वो न्यू कह के नाट गया, न्यू बोले भाई मैं इब्बे रिश्ता कोनी ल्यूं। वो न्यू बोल्या के न्यू भाई धक्के तै गैल पड़ रह्या। न्यू बोल्या ले ले जीजा, ले ले जीजा रिश्ता, बढ़िया घर सै, संस्कारी माणस सै, बोल रिश्ता ले ले। वो घणी ए जिद्दी करण लग गया, तो वो भाई मामा नै एक बल नै पकड़ के ले गया। न्यू बोल्या इतनी जिद्दी क्यों कर रह्या सै तू? मैं रिश्ता नहीं लेणा चाहूँ तो तू क्यों धक्का कर रह्या सै? मैं कोनी ब्याहूँ इब्बे, 12-6 महीना और इब्बे पाछै ब्याहूँगा छोरे नै। न्यू बोल्या मेरी तो बोली इज्जत कै बट्टा लागै सै, अर मैं तो न्यू कह के ल्याया सूं, मेरी जीजा सारी बात मानै सै, तू रिश्ता ले ले। बोले ठीक सै ले, घणी ए जिद्दी करै सै तो बोले ठीक सै मैं रिश्ता ले लूँगा। तो उसने कहे तो रिश्ता ले लिया, ब्याह कर दिया। ब्याह कर दिया तो भाई वा आवणी जाणी होगी। रिश्ता लिया नै जिद उसने न्यू बता दी थी साळे नै कि तू रिश्ता दिवावै सै ना, बोली यो बांस गाड्डा है मेरा, मैं इस घर का रिश्ता लेणा नहीं चाहूँ। आवणी जाणी होगी तो ब्याह का, तो भाई थोड़ा दिन लिकड़्या, लिकड़दे ही न्यू बोली, बोली मैं तो न्यारी होऊंगी। तो छोरा नै बोली, बाबू नै कह दे हमनै न्यारा कर दे, हम तो न्यारा होवांगा। तो बड्डी बहू भाई इतनी शरीफ बहू, वा अपणा काम तै काम राखै, किसे का न्यू आच्छी न्याऊ कहणी, घर में भेदभाव है, कोई मतलब नहीं हो। अर छोटी बहू आंदे ही न्यू बोली, मैं न्यारी होऊंगी। छोरा न्यू बोल्या, बोले बाबू हमनै तो न्यारा कर दे। बोले अच्छा न्यारा कर दूँ? बोले हाँ ठीक सै भाई कर दूँ। उसनै तो बेरा था उनका खानदान का, अक भाई यो किसा खानदान सै। बोले ठीक सै। तो भाई जब मिलाया आपका साळा धोरै फोन है। बोले राम राम। बोले राम राम, राम राम। हाँ बोले जीजा आज किस तरह याद करया? बोले किस तरह याद करया? बोले तू लट्ठ गाड के गया थी, पाड़णा कोनी, आजा बोले। बोले बता तो के बात होगी? बोले आजा, सारी बात तो मैं उरै आए पाछै बताऊंगा तन्नै, आजा बोले तू। तो मामा छुट, वो साळा छुट लिया उड़ै तै। अक बेरा कोनी, तन्नै तो रिश्ता करवाया था, जीजा नाटै था, कदे किमे न किमे गड़बड़ ना होगी सै। बोले आजा, बोले घबरावण की बात कोनी, आए पाछै बताऊंगा। भाई साळा आ गया, चाह पाणी पी के बतावण लग गया सारी बात। बोले, मैं तन्नै न्यू नाट्या था, इस घर का रिश्ता, तन्नै जबरदस्ती रिश्ता करवाया। अर बोले, मैं तन्नै न्यू कही थी, इसकी दादी फांसी खा के मरी, इसका दादा फांसी खा के मरया, अर इसकी माँ फांसी पर तै तारी ओड़ी। तो बोले, खानदान का मन्नै बेरा था, मैं नाटू था। बोले, मैं तन्नै इस बात की मारी न्यू कही थी, मैं 12 महीना दे दे मन्नै, पाछा रिश्ता कर दूंगा मैं। बोले, मन्नै तो कोनी बेरा था इस बात का। बोले, मन्नै बेरा था ना, मैं रोज पंचायत में जाऊँ और बोले, मेरा काम के सै? बोले, मन्नै तो जान पहचान कर राखी थी इसकी। बोले, अच्छा। बोले, ठीक सै, होली बात होली, तू बोले, इन्नै न्यारा कर दे। बोले, ठीक सै। तो दोनों बेटां नै बुला के सरपंच नै बोल्या, बुरा हो रहा? बोले, दोनों। बोले, हाँ भाई, वह तो पापा का सारा कह्या मान्या करता। बोले, जाओ अपणी अपणी बहुआं दोनों ही टूम ल्याओ, पहले मेरा कर्जा सै, मैं कर्जा तारूंगा अर पाछा न्यारा करूंगा ये टूम बेच के। तो भाई बड्डा बेटा आपकी बहू धोरै गया, छोटा बेटा आपकी बहू धोरै गया। बड्डा बेटा जा ए नै बोल्या, बोले, पापा टूम मंगावै सैं। बोले, टूम दे दे सारी। उसनै भाई को सोची न को समझी, को बोली न को चाली, कोई सवाल जवाब कोनी करया। अपना भाई पैर भी रही थी, जो भीतर धरी थी, वो टूम काढ़ के न्यू की न्यू उसका हाथ में पकड़ा दी। बोले, ले दे दे पापा। अर छोटा बेटा छोटणी बहू धोरै गया, जिन्नै बोल्या, पापा, बोले, टूम मंगावै सैं, पापा न्यू कहै सै, मेरा कर्जा सिर सै, मैं कर्जा तारूंगा, ये टूम बेच के नै अर पाछा न्यारा करूंगा। बोले, अच्छा, या कौन सी बात हुई? मैं तो कोनी दूं, बोले, मेरी टूम है। भाई, वा लागी सवाल जवाब करणा, लड़ाई करण में। तो वो भाई, बात सुर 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 में चाल गई, कोनी दई उसनै टूम, कोनी दई। तो भाई, बारणा आ गया, बारणा आ गया, न्यू बोले, बड्डा बेटा नै तो टूम ल्या के धर दी, अर छोटा बेटा नै बूझण लग गया, बोले, रै टूम? बोले, ल्यावै सै पापा। उसनै न्यू भी कोनी कही, बोले, न्यू न्यू कह सै वा। बोले, ठीक सै तो। अरे बोले, घणी ए बार होगी, सारा दिन हो गया बैठी, जा बोले, दूसरी फेर घाल ल्या, ल्या बोले टूम। तो भाई टूम बा नाट रही, दे कोनी टूमां नै। जाके नै भाई न्यू बोल्या, दे दे पापा, टूम मंगावै सैं। बोली, मैं तो 71 लाख ताईं टूम कोनी दूं, दूं कोनी मैं तो टूम। उसनै भाई एक दो थप्पड़ चट्टू मार दिया, अर थप्पड़ चट्टू मार के नै अर सरड़े सरड़े बाहर लिकड़ गया। बाबू अर मामा बैठ्या उनकै धोरै कै। बाबू नै न्यू देख्या कि भाई छोरा तो बिना बोले रै भुंडा सा मुँह करके नै अर गया बाहर नै। तो बोले, भाई टूम कोनी देवै। बाबू तो समझ रहा था इस बात नै। तो साळा नै बोल्या, बोले, देख ले बे। बोले, मैं तो कोनी समझ्या जीजा। बोले, मैं समझ गया, भाज ले, बोले, घाल ली फांसी। बोले, न्यू क्यूकर बोलै सै, न्यू ओडे के बात पर फांसी घाल लेगी? बोले, भाज ले। आगे सी गया तो भाई भीतर की सांकळ बंद, अर अपने तैयारी बैठा राखी उन तो फांसी घालण की। न्यू बोल्या, तोड़ दे किवाड़ां नै, फट दे तोड़ दे किवाड़ां नै, नहीं तो बोले उरै ए मरी पावैगी। उसनै के करया भाई, किवाड़ तोड़ के देख्या तो पंखा घाल राख्या जेवड़ा, फांसी घालण नै तैयार हो रही, तैयार हो रही। तो बोले, मैं इस बात की मारी न्यू नाट्या था, अक भाई यो घर मेरा देख्योड़ा सै, इनका सारा फांसी खा खा मर्योड़ा सै। अर ये माँ बाप का संस्कार सै नै, ये बोले कदे ताईं साथ चालैं सैं। तो बोले, इनका गैल घर नै भी ए बण्योड़ी थी, भाई छोटी मोटी बात हो ज्या अर घाल लेंदा फांसी। तो बोले, इस बात की मारी नाटूं था। फिर भाई वो बाबू तो, वो सरपंच तो थोड़ा दिन में गुजर गया। वो बच्या दोनों भाई अर देवर जिठाणी। न्यारा तो कर ले बा कोनी होया नै, पर वा सुधरी कदे नहीं भाई, रही सै किसी। तो ये थी भाई कहाणी मेरी। पसंद आओ तो लाइक शेयर जरूर करया करो भाई। राम राम सबनै, सबनै राम राम भाई।